छत्तीसगढ़ यानी एक अइसे गढ़, जिहाँ के कला, संस्कृति, साहित्य अउ पर्व के एक जुन्ना समृद्ध परंपरा हे। अही म एक हे मेला मड़ई, जेन ह छत्तीसगढ़ के इतिहास, धरम करम अउ इहाँ के लोक विरासत ल सहेजे अउ समेटे हुए हे। धर्म, अध्यात्म अउ आस्था के अद्भुत संगम के बेजोड़ उदाहरण कार्तिक पूर्णिमा अपन बहुरंगी छटा के संग राज्य के सांस्कृतिक संपन्नता के जीवंत उत्सव आय। अइसन माने जाथे के कार्तिक पूर्णिमा के दिन ले ही छत्तीसगढ़ के मंदिर, देवालय, पवित्र नदी तट अउ पर्यटन स्थल मन म मेला मड़ई लगे के शुरुआत होथे। हिंदू शास्त्र के अनुसार कार्तिक महीना के शुक्ल पक्ष के पूर्णिमा ला कार्तिक पूर्णिमा कहे जाथे। ए दिन माता लक्ष्मी के पूजा करे के विधान हे। धर्मशास्त्र के अनुसार कार्तिक पूर्णिमा के दिन गंगा स्नान, यज्ञ, हवन, दीपदान, जप तप, अर्घ्य, तर्पण, पूजन अउ कीर्तन के खास महत्व बताए गे हे। ज्योतिष मन के मुताबिक ए दिन दान, पुण्य अउ धार्मिक कार्य घलो विशेष फलदायी होथे। कार्तिक महीना के आखिरी दिन पूर्णिमा तिथि होथे। ए दिन चंद्रमा के संग-संग भगवान विष्णु के घलो पूजा करे जाथे। हिंदू पंचांग के मुताबिक कार्तिक पूर्णिमा के आघू दिन ले हिंदू धर्म के नौवां महीना अघ्घन के शुरुआत होथे। कार्तिक पूर्णिमा ला त्रिपुरारी पूर्णिमा के नाम ले घलो जाने जाथे। मान्यता हे के अही दिन भगवान शंकर ह त्रिपुरासुर राक्षस के अंत करे रहिस। इही खुशी म देवता मन दीप जला के खुशी मनाए रहिन। ए कारण एला देव दीपावली घलो कहे जाथे। हमन ग्राम धनेली से आहन, हमर राजधानी से लगे हुए हमर गांव हेबे। अउ सोमनाथ में हमन तो बचपन से आवत हेबन, लेकिन अभी कुछ वर्ष में इहाँ के जो सौंदर्यीकरण हेबे अउ व्यवस्थित ढंग से हो गए हेबे। अउ कार्तिक पूर्णिमा ह तो हमर छत्तीसगढ़ में बहुत पुराना सनातन धर्म से चलत आवत हे। बहुत अच्छा लगिस, इहाँ नहाए भी हन, अपन भोजन वोजन बनाए हन, खाए हन, बहुत बढ़िया लगिस हे। और आज जैसे कि बोले जाथे कि पवित्र जो नदी में स्नान के आज महत्व है। हाँ। और पिकनिक भी आज लोगन मन मनाथे। हाँ, हाँ। पूर्णिमा के आखिरी दिन है, और ओकर संबंध में अपन का कहते? अउ हिंदू धर्म के रीति रिवाज के हिसाब से तो नदी में स्नान करना चाहिए कार्तिक पूर्णिमा में, लेकिन पिकनिक ह कहे जाए एक पाश्चात्य संस्कृति के देन हरय। पिकनिक अलग चीज हो जाथे, अउ जैसे घूमना फिरना अउ भगवान से मनोकामना मांग करना, वो अलग चीज है। भारतीय संस्कृति म कार्तिक पूर्णिमा के धार्मिक अउ आध्यात्मिक महत्व घलो बताए गए हे। एला देवता मन के दीपावली के रूप म मनाए जाथे। ए दिन ब्रह्म मुहूर्त म पवित्र नदी म स्नान, पूजन अउ कर्मकांड के खास विधान हे। भगवान विष्णु ला प्रसन्न करे बर ए दिन आसमान के नीचे संझा बेरा घर, मंदिर, पीपल के पेड़ अउ तुलसी के पौधा के तीर दीप प्रज्वलित करे जाथे। कार्तिक पूर्णिमा उत्सव 5 दिन के रहिथे। एहा प्रबोधिनी एकादशी के दिन ले शुरू होथे अउ पूर्णिमा के दिन समाप्त होथे। शुरू से ही इहाँ पूरा एक महीना ले कार्तिक नहाए के परंपरा हे, जेन ह शरद पूर्णिमा के दिन ले शुरू होके कार्तिक पूर्णिमा के दिन आखिरी होथे। यही कारण समापन के अवसर म ए दिन लोगन मन सामूहिक रूप ले पिकनिक मना के ए दिन ला यादगार बनाथे अउ सामाजिक समरसता के संदेश देथे। आज बहुत अच्छा दिन है, देव पर्व है और कार्तिक पूर्णिमा भी है। यहाँ पे दो तीन नदियों का संगम है। मैं भगवान शंकर भगवान के दर्शन के लिए आई हूँ। मैं भी अपने बच्चों के साथ आई हूँ यहाँ पे पिकनिक मनाने के लिए और बहुत अच्छा लग रहा है। झूले लगे हुए हैं यहाँ पे मंदिर प्रांगण पे, मंदिर है, झूले हैं, पिकनिक स्पॉट है, सब आए हुए हैं, बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं। हर बछर के भांति अहू बछर कार्तिक पूर्णिमा के अवसर म जगह-जगह ऐतिहासिक कार्तिक पुन्नी मेला के आयोजन रहिस। तिल्दा नेवरा क्षेत्र के प्रमुख धार्मिक पर्यटन स्थल सोमनाथ धाम, लखना, मां बंजारी धाम, खपरी मढ़ी, खल्लारी मंदिर, अड़सेना अउ बोहरही धाम पथरी बिहनिया ले ही पर्यटक मन ले गुलजार रहिस। दुरिहा-दुरिहा ले सपरिवार पहुंचे श्रद्धालु मन बिहनिया बेरा पुण्य स्नान कर आस्था के डुबकी लगाइन अउ दीपदान कर स्थानीय मंदिर मन म जलाभिषेक अउ पूजा अर्चना कर सुख समृद्धि के कामना करिन। प्रसिद्ध सोमनाथ धाम म खारून अउ शिवनाथ नदी के संगम स्थल म पर्यटक मन नौका विहार के घलो आनंद उठाइन। क्षेत्र के नदिया, कछार, कोल्हान नाला तट, बरौंडा, अड़सेना बांध, बंकोली डैम सहित अन्य कई छोटे बड़े पिकनिक स्पॉट म घलो लोगन पिकनिक मनावत नजर आइन। कार्तिक पुन्नी मेला के जो दिन हे, ओकर कारण आज जो क्षेत्र में पारंपरिक पुन्नी मेला के आयोजन करे जात हे। आज जो धार्मिक पर्यटन स्थल हे, वो सुबह से ही पर्यटक मन ले गुलजार दिखत हे और साथ साथ जो क्षेत्र के जो पर्यटन स्थल हे, वो भी मन सुबह से ही जो पिकनिक मनाए बर लोग दूर दूर ले आए हे। आज जैसे कि अगर हमन हिंदू शास्त्र के अनुसार, धर्म शास्त्र के अनुसार अगर बात करबो, तो जेन प्रकार ले आज पुन्नी के अवसर में जो पवित्र गंगा स्नान और जप तप, भजन कीर्तन के जो आज खास महत्व बताए गए हे, ओला ध्यान में रखते हुए श्रद्धालु आज दूर दूर से आए हुए हे और पवित्र नदी में स्नान कर स्थानीय मंदिर मन में आज पूजा पाठ करत हे और परिवार के, प्रदेश के सुख समृद्धि के कामना करत हे। आज हमन यहाँ देखत हन, यहाँ भी सोमनाथ धाम में दूर दूर से पर्यटक आए हुए हे, यहाँ भी नौका विहार के आनंद लेवत हे, पूजा अर्चना यहाँ चलत हे। तो कहना चाहिए, आज जो कार्तिक पूर्णिमा ला लेके जो लोगन मन में खास उत्साह जो देखे बर मिलत हे, वो बिल्कुल अलौकिक हे। कैमरामैन राजेश के संग केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।